अल्हम्दुलिल्लाह अहमदुहु हम्दन कमा यंबगी लिकमालि वजहिही व इज़्ज़ि जलालिही व उसल्ली व उसल्लिमु अला नबिय्यिहिल मुकम्मल बिइरसालिही अम्मा बाद। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्लाहुम्मा अरिनल हक़्क़ हक़्क़न वरज़ुक़ना इत्तिबाअह व अरिनल बातिला बातिलन वरज़ुक़ना इज्तिनाबह। आमीन या रब्बल आलमीन। किताब यो ज़ेर दर्स है तज़कियतुन नुफूस व तरबियतुहा। अथ मज़ पोर असे पदमिस क्लास अंदर सब्र और सब्रस मुतल्लिक युस फजीलत आमुस कुरान हदीस अंदर सु और बे पर्यो अशुक्र। आज वह युस टॉपिक मुसन्निफन बयान कोर्मुत सु छु अत-तवक्कुल। तवक्कुल युस डेफिनेशन युस अस तवक्कुल वनो सु छु अहल इल्म बयान करान दपान हुवा सिद्क़ु एतिमादिल क़ल्ब। तवक्कुल हसा गो कि युस एतिमाद अस दिलुक सु गछे सु पोज एतिमाद आसुन दिलुक अल्लाह अज़्ज़ा व जल अल्लाह सुब्हानहु व तआलास पेठन फी इस्तिजलाबिल मसालिह अथ अंदर ति कि यम अमिस मसलहत छ हासिल करन तथ मस ति गछिस तवक्कुल आसुन अल्लाह तालास पेठन व दफ़इल मदार और यह कैसा अमिस ज़रर छु युस अमिस दूर करनावन छु पानस निशन तमिक तवक्कुल ते गछे आसुन सिर्फ अल्लाह सुब्हानहु व तआलास पेठ फी उमूरि दुनिया वल आखिरा, चाहे सो दुनिचन कामन अंदर आस या चाहे आखिरतचन कामन अंदर आस। और यह तवक्कुल युस छु यह छु अख अजीम अख सो नियामत अल्लाह सुब्हानहु व तआला सिन तरफ आसान यमिस इंसानस याताई करन। क्याजि यह तवक्कुल छु इंसान सन्ज योस जिंदगी आसान छु मोमिन सन्ज अम सन्ज जिंदगी छु यह बड़ सहल आसान बनावान और खुशगवार बनावान। येल तवक्कुल मजबूत आसान छु अमिस मोमिन सन्ज जिंदगी छ आसान कि चाहे अमिस कहाँ ते मामला आसे यह छु आसान खुश। यमिस इंसानस मज तवक्कुल आसान छु कहीं तम सन्ज जिंदगी मज छु हुजुन गम आसान परेशानी आसान। तमिस अगर मामूली कहाँ चीज छु आसान तम छु गम गसान। और अहल इल्म छु बयान करान कि युस हसा गम छु यह छु दिलस कमजोर बनावान, यह छु ईमानस कमजोर बनावान और यह छु जिस्मस ते कमजोर बनावान। और यह गम वगैरह युस अक्सर इंसानस पे असर करान छु तेल गसान येल इंसानस तवक्कुल कम आस। और अत मुतल्लिक छु अल्लाह सुब्हानहु व तआला कुरानस अंदर बयान करान वमन यत्तक़िल्लाह यजअल लहु मखरजा। यानी यम तकवा इख्तियार कोर अल्लाह ताला खोल तम सिन खतर वत, अल्लाह ताला कड़ तम सिन खतर वत। व यरज़ुक़हु और बे दी तमिस रिज़िक मिन हैथु ला यहतसिब यमिक नु तमिस वहम गुमान ते आस कहीं। वमन यतवक्कलु अलल्लाहि और युस तवक्कुल कर अल्लाह तालास पे फहुव हस्बुहु पस सु योत तम सिन खतर तेल काफी। यह अल्लाह ताला सुन वादु कुरानस अंदर यम तवक्कुल कोर रबस पेठन पस सु तमिस खतर काफी। और तवक्कुलस मज छु तकवा ते यिवान और यम तकवा इख्तियार कोर अल्लाह ताला छु तमिस वत खोलान आसानी करान। तमिस आसि बिथ कन बाज़ौकात तिस काम कि योस अमिस बाज़ाहिर आसि बासान मुश्किल मगर येल तवक्कुल आसि तकवा आसि अल्लाह ताला करि तिथ पड़ी अत काम अंदर आसानी कि अमिस इंसान सन्दिस वहम गुमानस अंदर ते आसि कहीं। इंसानस आसि न कहाँ यह वहम गुमानी कि अम तरीके यी मे रिज़िक मगर तकवा से तवक्कुल सतन छु अल्लाह ताला तिम रिज़िक दरवाज खोलान यमिक न वहम गुमान ते इंसानस आसान छु कहीं। अगर वह अपोजिट मीनिंग कड़ो अपोजिट मीनिंग क्या नेर कि येल न इंसानस तवक्कुल तकवा आसान छु कहीं अमिस छ अम के उकूबत की वजह से रिज़्क़स अंदर तंगी ते गसान, अमिस छ बेबरकती आसान, अमिस छ परेशानी आसान, अमिस छ गम आसान। सु छु नतीज आसान कि तकवा छुन जिंदगी अंदर आसान कहीं, परहेजगारी छन आसान कहीं, तवक्कुल छुन आसान कहीं। अम छु तवक्कुल आसान रबस वराई बाकियन चीजन पे थोमुत। अम सुन एतमाद युस यथ पे अम सुन दिल एतमाद छु आसान करान सु छु आसान रब सिंद खोत ज्यादा बाकियन पे। हालांकि अस छु रब सुन वाद कि तुम करियो तकवा इख्तियार तवक्कुल करियो इख्तियार तुहंद खतर छु अल्लाह ताला काफी। और यमिस अल्लाह सुब्हानहु व तआला वन बस चाने खतर काफी तमिस छन पत कंस जरूरत कहीं। और यमिस सिंद खतर अल्लाह ताला काफी गछ न कहीं तमिस पूर कायनात ते पत लगतन सो हेक न तमिस फायदा वातनवित कहीं। यह उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु बयान करान कि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो लव अन्नकुम कुंतुम तवक्कलूना अलल्लाहि अगर तुम पज पे तवक्कुल करियो अल्लाह तालास पेठन हक्क तवक्कुल ही यिथ पेठन अल्लाह तालास पे तवक्कुल शूबे
یِتھ پٲٹھۍ اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ توکُل کَرُن شوٗبہِ اور اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ توکُل کَرُن کیُتھ شوٗبہِ کہِ اِنسانَس چھِ پاے خالق تہِ سُے مالِک تہِ سُے رزاق تہِ سُے نفع دِنہٕ وول تہِ سُے نۄقصان واتناوَن وول تہِ سُے موت دِنہٕ وول تہِ سُے زندگی دِنہٕ وول تہِ سُے تٔمۍ سٕنٛدِ اِذنہٕ وَرٲے ہیٚکہِ نہٕ کٲنٛسہِ اِنسانَس نہ کھۄرَس کوٚنٛڈٕے أژِتھ اور نہ ہیٚکٮ۪س کانٛہہ خوشی میٖلِتھ ییٚلہِ یِم سٲری چیٖز اِنسانَس پاے آسان اور اَتھ پٮ۪ٹھ کَرِ یہِ اعتماد اَمہِ پَتہٕ چھُ تُہۍ وٕچھِو توکُل کیُتھ گژھِ اِنسانَس آسُن اَمہِ پَتہٕ چھُ أمۍ سُنٛد توکُل آسان پٔزۍ پٲٹھۍ حقا توکُل یَتھ أسۍ وَنو کہِ یہِ کَرِ تہِ کَرِ صرف اللہ سُبحانہ وتعالیٰ أمۍ سُنٛد دِل أمِس اِنسان سُنٛد دِل چھُ پَتہٕ آسان مُعلق رۄبَس سۭتۍ أمۍ سُنٛد دِلُک یُس اعتماد آسان سُہ چھُ آسان صرف اللہ تعالیٰ سۭتۍ جُڑِتھ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلمو فرمو اگر تُہۍ توکُل کٔرِو اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ یِتھ پٲٹھۍ رۄبَس پٮ۪ٹھ توکُل کَرنُک حق چھُ لَرَزَقَکُم کَما تُرزَقُ الطَّیْر سُہ دی تۄہہِ رِزِق تِتھَے پٲٹھۍ یِتھ پٲٹھۍ پٔرِندَن رِزِق دِوان چھُ جانوَرَن رِزِق دِوان چھُ طیر چھُ اَتٮ۪تھ خاص لفظ آمُت یِم آسمٲنی جانوَر وَنو أسۍ بٲڈٕس یَتھ أسۍ وَنو اور اَمہِ پَتہٕ فرموکھ تغدوٗ خِماسن کہِ یِتھُے تِم صُبحن آسان نیران تِم آسان نیران بۄچھِ شِکَم آسہِ آسان خٲلی یَڈ آسہِ آسان خٲلی وَتَرَو بِتانا اور ییٚلہِ تِم واپَس آسان یِوان تِم آسان یِوان یَڈ بٔرِتھ اور بیٚیہِ آسان پنٛنِس یُس تِمن پَنُن اہل آسہِ تَمہِ خٲطرٕ تہِ آسان کیٛاہ اَنان تِہنٛدِ خٲطرٕ تہِ کھٮ۪ن چٮ۪ن آسہِ آسان حالانکہِ کانٛہہ تیٲری چھَنہٕ آسان تِمن کانٛہہ سُہ چھُنہٕ آسان گۄڈَے پٕلینِنٛگ تھٲومٕژ کٔرِتھ یِتھ پٲٹھۍ چھُ کَرُن اور اَسہِ میلہِ رِزِق رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمو یِتھَے پٲٹھۍ دی اللہ تعالیٰ تۄہہِ تہِ رِزِق اگر تُہۍ رۄبَس پٮ۪ٹھ توکُل کٔرِو یِتھ پٲٹھۍ رۄبَس پٮ۪ٹھ توکُل کَرنُک حق چھُ اور یہِ چھُ اِمام تِرمذی صٲبن اوٚنمُت پنٛنِس کِتابہِ اَندر اِمام ابوٗ حاتِم الرازی رحمہ اللہ تِم چھِ بیان کران دَپان ہاد الحدیٖث یُس ہسا یہِ حدیٖث چھُ اصلُن فی توکُل یہِ چھُ مین اَصٕل توکُلَس اَندر یعنی مین بیس یۄس چھِ توکُلَس سۄ چھےٚ یِہوٚے حدیٖث اور یہِ ہسا چھُ ساروی کھۄتہٕ عظیٖم تریٖن اسبابو اَندر سبب یُس اِنسانَس رِزِق دیٛاونایہِ ییٚمہِ سۭتۍ اِنسانَس رِزقَس اَندر آسٲنی گژھِ سُہ گوٚو کہِ أمِس گژھِ توکُل آسُن اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ اِنسانَس چھُ یعنی یہِ چھُ سعید ابن جُبیر رحمہ اللہ صٲب بیان کران دَپان اَد توکُل جِماع الایٖمان ژھوٚٹِس منٛز اگر أسۍ وَنو توکُل چھُ ایٖمانُک نِچوڑ کرٛٮ۪کٕس یُس ایٖمانُک سُہ کیاہ چھُ سُہ چھُ توکُل اور یُس البتہ یہِ تہِ چھُ ذہنَس اَندر تھاوُن کہِ توکُل مانے گوٚو نہٕ کہِ یہِ کَرِ نہٕ اسباب اِختیار کِہیٖنۍ توکُل مانے گوٚو نہٕ کہِ اِنسانَس یِم اسباب آسان ضروٗریات آسان کانٛہہ چیٖز رِزِق حٲصِل کرنہٕ خٲطرٕ یا یہِ کَرِ نہٕ سُہ اِختیار کِہیٖنۍ یہِ چھُنہٕ توکُلَس مُنافی کِہیٖنۍ بٔلکہِ یہِ چھُ تِم اسباب یِم اللہ تعالیٰ ہنٕے مُقدر چھِ سانہِ خٲطرٕ کٔرمٕتۍ یِم اللہ تعالیٰ ہنٕے پٲدٕ چھِ کٔرمٕتۍ یہِ چھُ اہلِ علم بیان کران دَپان وَالسعیُ فی الاسبابِ بالجوارح طاعۃ اللہ دَپان طاعۃ للہ دَپان بس صحیح کَرٕنۍ محنت مشقت کَرٕنۍ اسبابن خٲطرٕ یہِ چھِ اللہ تعالیٰ سٕنٛدِس اطاعتس اَندر وَتوکُل بالقلبِ علیہ اور توکُل کَرُن اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ ایٖمانُم بِہِ یہِ چھُ ایٖمان یعنی اِنسان کَرِ اختیار اسباب یِم اسباب أمِس ضروٗرت چھِ کُنہِ تہِ کامہِ خٲطرٕ مگر ایٖمان کٔمِس پٮ۪ٹھ تھاوِ ایٖمان تھاوِ اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ اور ییٚلہِ أسۍ آز پنٛنِس معاشرس پٮ۪ٹھ نظر ترٛاوان چھِ اکثریتس پٮ۪ٹھ چھِ اَسہِ چھِ نظر آسان اور اعتماد تہِ چھُ آسان اسبابنٕے پٮ۪ٹھ یا اَسہِ چھُ اکثر اعتماد آسان اگر أسۍ زیٚوِ سۭتۍ بعض اوقات وَنو تہِ مگر سٲنۍ عمل اور بعض اوقات زیٚوِ سۭتۍ تہِ چھِ أسۍ ثابت دِوان کٔرِتھ کہِ سون اعتماد کَتھ پٮ۪ٹھ چھُ سُہ چھُ اسبابن پٮ۪ٹھ سُہ چھُنہٕ مُسبِب الاسباب اللہ سبحانہ وتعالیٰ ہَس پٮ۪ٹھ کِہینۍ البتہ اسباب چھِنہٕ مُخالِف ایٖمانس توکُلس کِہینۍ اللہ تعالیٰ چھُ بیان کران قرآنس اَندر یا ایُہا الذیٖنَ آمنوٗ خُذوٗ حِذرَکُم اے ایٖمان والو تُہۍ کٔرِو پنٕنۍ یعنی تیٲری یِم تۄہہِ جنٛگ خٲطرٕ پٮ۪ن سازو سامان یِم تہِ پرٛکاشنٕز آسان جنٛگ خٲطرٕ کران تِم کٔرِو گوٚو اللہ تعالیٰ کَمِچ تعلیٖم چھُ دِوان یہِ اسباب اختیار کرنٕکۍ ٹھیٖک چھا جنٛگ خٲطرٕ یِم تہِ چیٖز پٮ۪ن کرٕنۍ تِم اسباب اختیار کرٕنۍ أمِس چھُ اِمام سہل رحمہ اللہ صٲب بیان کران دَپان من طعن فی الحرکتِ دَپان یُس ہسا تان کرِ حرکتس یعنی أسۍ چھِ کٲشِر پٲٹھۍ وَنان حرکت کر برکت کری نہ یہِ چھِ عام کہاوت کٲشِر پٲٹھۍ حرکت کر برکت کری وۄنۍ کانٛہہ اِنسان توکُل گوٚو أمِس چھَنہٕ حرکت ورکت کَرٕنۍ کِہیٖنۍ نہٕ بس أمِس واتہِ پانے یہِ چھِ یا کانٛہہ اِنسان چھُ یُتھ آسان یعنی سُہ چھُ توکُلس نِش یی اِرادٕ کران یعنی توکُل گوٚو یِہوٚے
कि येल्ले इंसान तवक्कुल करे अमिस छनहٕ पत्तٕ करनٕच ज़रूरत किहीनۍ, अल्लाह ताला दी पाने। यह छा कह छ हरकतस तांग दिवान, दपान येल्ले ज़े तवक्कुल छ अल्लाह तालास पेठ, तेल्ले क्या करनٕच छे ज़रूरत। आया कथ समझ? ज़ एक्सट्रीम। अख छु वनान येल्ले हरकत आसि अमिस छु एतमाद आसान कथ पेठ, तथि पेठ। सह छु वनान येल्ले बह कर तेली मिलेम। यह छु अख एक्सट्रीम। और अख छु वनान कि ज़े क्या करनٕच ज़रूरत छे, ज़े छु नहٕ रब्बस पेठ भरोसे, ज़े छे नहٕ करनٕच ज़रूरत किहीनۍ। बयान कर दपान मन तअना फिल हरका, दपान युस हरकतस तअन करे, यानी फिस सअयि वल कसबि, यानी दौड़ धूप करें, कमाउन कह चीज, असबाब इख्तियार करें, दपान फ़कत तअना फिस सुन्नह, तम कोर असली तान कथ सुन्नतस। क्या नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते असबाब इख्तियार करान ना मुख्तलिफ तरीकन अंदर, हर कुछ मामलस अंदर ये जिंदगी मुबारक वुछो, तमिज वुछो खास कर युथी वुछो मिसाल जंगन हुंद मामल, तम तमाम असबाब इख्तियार करान येल तिमन यह मामल करें आसान जिंदगी अंदर। दपान वमन तअना फि तवक्कुल, और उस तवक्कुलस पे तान करे फ़कत तअना फिल ईमान, तम कथ कोर तान, तम कोर ईमानस तान। और युस यह तवक्कुल छु, तवक्कुल सारे खुद ज्यादा तवक्कुल युस अस वनो कायनातस अंदर, सो मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सारे खुद तवक्कुल छु आसान पैगंबरन, सारे खुद ईमान छु आसान मजबूत पैगंबरन, और सारे खुद अफजल पैगंबर छु मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। और नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कर असबाब इख्तियार, तिमो रट असबाब। इथे पे बयान कर दपान अदमुल अख्ज़ि फिल असबाबि तअनुन फि तशरी, दपान यम असबाब इख्तियार न करें, ठीक है, यह हसा छु तान शरीयतस अंदर। क्या शरीयत नी कर असबाब पैदा, अल्लाह ताला नी कर असबाब पैदा, और अम पे वन असबाब करियो इख्तियार। दपान वल एतिकाद फिल असबाब, और वह असबाब ने पे एतिकाद करुन, येल यह छु तेल छु, अगर न यह आसे तेल गसे न किहीन। दपान तअनुन फि तौहीद, यह छु तान कथ अमिस इंसान सनिस तौहीदस, ठीक है। यानी तवक्कुल गो कि रिजिक दुन वोल छु अल्लाह ताला, और सबब छु इख्तियार करान। मिसाल के तौर पर यह मजूर करान, यह दुकान त्रावान, तत माल सजावान, तत माल अनान, और अम पे अमिस तवक्कुल कमिस पे, अल्लाह तालस पे। अल्लाह ताला येल यिछ खरीदार यी, येल न यिछ खरीदार हेक न यिथ किहीन, ठीक है। मगर अमिस पन मेहनत मशक्कत, अमिस सुबह नेरुन दुकान खोलुन। ब्याख इंसान वन परवा गर बिहू गर वात, तुन अम कथ कर तान कथ कोर वन शरीयतस, क्या अम कर असबाब इख्तियार किहीन। ब्याख इंसान वन अगर नहीं बह दुकान नीर मे लगन फाक, गो अमिस कथ पे रूद एतमाद, अमिस रूद एतमाद असबाबन पे। वहीं उलमा बयान करान दपान यम हसा आमाल आसान बंदन हिंद, यमन त्रे किस्म अथ रिलेटेड टॉपिकस रिलेटेड। दपान अख गो यम तिम इताआत यमिक हुक्म दितमुत अल्लाह सुब्हानहु व तआला पन्न बंदन, और तिम इताआत तिमन पे अमल करन, सह सबब बनान युस नजात दी यमन जहन्नम निशन, और युस यमन दाखिल करनाय कोत जन्नतस अल्लाह ताला सदि फजल कर्म सतन। दपान अमि वराय छुन चारे कह कि बंदस यम कामि करने, ठीक है। मगर तवक्कुल कमिस पे गछ आसुन अल्लाह तालस पे, मदद ति करे अल्लाह ताला निशन तलब यमन कामन खतर ति। अमिस गछ यकीन आसुन ला हौल वला कुव्वता इल्ला बिल्लाह, कह ताकत कह कुव्वत छन अल्लाह तालस वराय। अगर बह अमल करान छुस, अगर बह नमाज परान छुस, अमिच इस्तिआनत अत पे मदद यह मंगो अल्लाह तालस, ठीक है। और यह गछ यकीन आसुन कि यह तौफीक दिन वोल कुस छु, यह अल्लाह सुब्हानहु व तआला। और इंसानस गछ यकीन आसुन वमा शाअ सुब्हानहु कान वमा लम यशा लम यकुन, यह कैसा अल्लाह सुब्हानहु व तआला यछ ती गछ, और यह सह यछ ते हेक न गछित, यह इम्पॉसिबल। दपान युस वन यमन चीजन मज कमी करे, यमन कामन अंदर कमी करे, दपान इस्तहक्कल अकूबा फि दुनिया वल आखिरा शरअन व कदरन, यह छु अकूबतुक सज़हुक मुस्तहिक गछान दुनियास अंदर ति और आखिरतस अंदर ति। यूसुफ बिन असबात रहमहुल्लाह साहब तिम बयान करान, दपान ए अमल अमल रजुलिन, ज़ कर तमिस नफर सन्द पे अमल, तमिस इंसान सन्द पे अमल, ला युनजीहि इल्ला अमलुहु, यानी अमल गसक स तिथ पे करन कि जन मेली न नजात तमि अमल वराय किहीन, पूरा दिल सान एतमाद सान असबाब इख्तियार करित अमल करें। दपान मगर वतवक्कल तवक्कुल रजुलिन, मगर तवक्कुल कर तमिस नफर सन्द पे, ला युसीबुहु इल्ला मा कुतिबा लहु, तवक्कुल गछ यह आसुन कि मे वात न किहीन मगर ती यह कैसा अल्लाह ताला मेनिस तकदीरस लिखमुत छु। मेहनत कर मुकम्मल,
मगर अकीद थो यकीन थो तवक्कुल गژھِ यह आसुन रब्बस पेठन कि मेरी सारी मेहनत करित ति वाति इंसानस ती यह अल्लाह ताला अमिस लिखमुत आसि। इथे पे अम पत दोयम किस्म अमलन हुंद आसान युस इंसान सं जिंदगी आसान छु, युस आदतन आसान छु, युस अमिस यीवानी आसानी छु जरूरी जिंदगी अंदर। ठीक है, सह गो ये अमिस बच्च लगान अमिस क्या करन, अमिस खोन युतुय तूर लगे अस क्या करान विशनेर पलव करो कांगर हमाम वगैरह यम सारी चीज ना युतुय त्रेश लगे इंसानस क्या कर अमिस त्रेश चेन ना, यानी यम सारी चीज तम यम आदतन एक जिंदगी अंदर इंसान सं जिंदगी अंदर जरूरी छ। अहले इल्म छ बयान करान कि अगर हसा कह इंसान यमो कामों अंदर कह कम त्रावि, ठीक है, और अम सतन वोत अम सन्स जिस्मस इजा, यह अत पे पगह मसूल अल्लाह ताला निश, अमिस पृछ अल्लाह ताला क्या अम सन्दिस नफ्सस तु अमिस पेठन हक। और इस में त्रेयम किस्म छु सह गो युस बाज औकात इंसान सं जिंदगी अंदर यवान छु, सह गो मिसाल के तौर पर इंसान ये बेमार गसान छु, इसमें तवक्कुलस पेठन मामलो छु, इंसान अगर बेमार गसान छु अमिस क्या खोन ये दवा। अत मज छु अहले इल्मन इख्तिलाफ, तिम बयान करान अहले इल्मन मज छु इख्तिलाफ क्या सा अफजल छा यमिस कह दोद करे कि सह खे दवा कि अफजल छु यह खे न दवा कहें, यह कर तवक्कुल कमिस पेठन अल्लाह तालास पे, चाहे कुन किस्म मुसीबत परेशानी कह दोद दाग आस कह तह यह कर तवक्कुल कमिस पेठन अल्लाह तालास पे। और अत मज मशहूर दड़ उलमान हिंद, युस इमाम अहमद बिन हम्बल रहमहुल्लाह सबस निश छु मशहूर कौल तिहुन, तिम बयान करान अन्न तवक्कुल लिमन कविय अलैहि अफजल लिमन सहा लिमा सहा, तिम बयान करान कि यम सुंद तवक्कुल आसि मजबूत तमिस खतर छु अफजल अगर सह बेमार गए सह खेन दवा ववा कहें, सह कर तवक्कुल कमिस पेठन अल्लाह तालास पे। ठीक है, इमाम अहमद बिन हम्बल रहमहुल्लाह सब बयान करान। और अम पे करान सह हदीस बयान यथ मज रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि जन्नतस मज गसन दाखिल म्यानि उम्मत मज 7,000 नफर तिम यम बिला हिसाब और बिला अजाब जन्नतस अंदर दाखिल गसन। ठीक है, और अम पे वन तिम कम आसन फरमोक तिम आसन तिम कि ला यततय्यरून, तिम आसन सो फाल वगैरह रटान, वला यस्तरकून न आसन रुकिया करनावान रुकिया तलब करान, वला यक्तऊन यक्तऊन गो युस यवान ओस करने ब्रोट अगर कह जख्म वख्म आसे तथ ओस तोत लागान गर्म करित सह लागान और सह जख्म वगैरह ठीक करान। व अला रब्बिहिम यतवक्कलून, रसूलुल्लाह फरमो और तिमन आसे तिहंदिस रब्बस पे क्या आसान मुकम्मल तवक्कुल। ठीक है, फरमो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कि यम तिम 7,000 यम हिसाब अजाब वराई कोत गसन दाखिल जन्नतस। अम पे सहाबी उकाशा रज़ी अल्लाह तआला अन्हु खड़ा गसान और सह वनान या रसूलुल्लाह मेरे खतर करियो दुआ बह गस यमवै मज आसुन, तमिस फरमोक छु गोख यमवै मज। अम पे ब्याक सहाबी खड़ा गसान सह वनान या रसूलुल्लाह मे ति करियो दुआ बह गस यमवै मज आसुन, दोपस सबका उकाशा उकाशा नी सबकत बस। आया कत समझ, यानी यह इमाम अहमद बिन हम्बल रहमहुल्लाह सबन यो और बे वारिया मुतअद्दिद उलमान हुन छु यम यह बयान करान छ कि अगर तवक्कुल आसे और अमिस कर दोद कह और अगर न यह दवा खे कहें अम सद खतर अफजल कि यह क्या करे यह कर तवक्कुल। और यम दवा वगैरह निनस तरजीह दिवान, तिम बयान करान कि यह नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिम हसा हमेशा अफजलियतस तरजीह दिवान। और यह अकीद नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अफजल तिम हमेशा क्या करान इख्तियार, तिम हमेशा अफजल करान इख्तियार। और तिहंज जिंदगी मुबारक अंदर युथ वो ये तिमन कह दोद दाग ओस आसान तिम यम चीज़ इख्तियार यम असबाब इख्तियार करान। और तिम यथ हदीस बयान करान, तिम बयान करान यह हदीस हसा सो जाड़ फूंक कर सो रुकिया सो दम वगैरह कर युस मकरू आस युस इंसानस शिरकस तानी अत तिम बयान करान अत हसा मुराद क्या सुई रुकिया सो जाड़ फूंक युस इंसानस कोकुनी शिरकस। मगर अहले इल्म आइम्मा क्या बयान करान इत पे इमाम मुजाहिद इमाम इक्रिमा इमाम नखी यानी यम असलाफ ताबीन मज, ठीक है, ताबीन अंदर यम बयान करान तिम बयान करान दपान ला युरखिसु फी तरकिल सबब बिलकुल्लिया, दपान रुखसत नसा यह दिन सबब टोटली अवॉइड करनस इल्ला सिवाय लिमन इनक़ता क़ल्बुहु, सिर्फ यम सुन दिल मुनक़ता गछे अनिल इश्तिराक़ि इलल मखलूक़ीन बिलकुल्लिया, यानी यम सुन दिल आ छोनमुत मखलूकन निश, अम सुन दिल आ जुड़ित कमिस सिर्फ अल्लाह सुब्हानहु व तआला।
यानी अगर अमि सद वराय हेक् नहٕ असबाब त्रिवित कहीं यानी अमिस युथ तवक्कुल अल्लाह तालास पेठ कि अमि सुंद दिल छुनहٕ वۄنۍ मखलूकस सۭتۍ जुड़ित आसान कहीं यह मगर हु जुड़ित कह ठीक है पत्त छुन सह नमाज ति परनी पत्त छुन सह बाकी चीज ति करनी यह सह जुड़ित पत्त निवान यिमै रिवायत यीछा हिश रिवायत पत्त यिम मुशरिक वगैरह बिदती तिम यिमै दलील बनावान कमिच पन्निस शिरकस पन्निस बिदतस खतर ठीक है। इसहाक बिन राहवई रहमहुल्लाह साहब यमन आव सवाल करने क्या कंस नफरस खतर छा जायज़ कि सह अच मैदानी जंगस अंदर और अमिस आसि सामान वामान सत कहीं और इमाम इसहाक बिन राहवई बयान करान दपा इन काना रजुल अगर नफर आसि मिसला अब्दुल्लाह इब्न जुबैर अब्दुल्लाह बिन जुबैर हो रहमहुल्लाह दपान तेल अचिन यानी तम सुन तवक्कुल मसलो उस युथ खतरनाक कि तवक्कुल उस बे इंतहा मजबूत आया कत समझ यानी दप और अम पत बयान करा व इल्लम यकुन लहू अगर नहीं सो अमिस युथ हूँ नफर आस कहीं युथ तवक्कुल वोल ईमान वोल आस नफर कहीं तेल मे गम सह इत पे कुन मामलस अंदर दाखिल तेल असबाब इख्तियार करें जरूरी यानी यह वनो सो थज लेवल हज कत ठीक है वनो न कि करो ट्राई इथे पे कुन विज सोन तवक्कुल पेंत मामूली रिकिन गसान और सोनिस तवक्कुलस दब लगान अगर अल्लाह ताला अगर न हिफाजत करे मामूली कह चीज गसान मायूस गसान रबस पे एतमाद खत्म गसान अमी इब्न उमर रज़ी अल्लाह ताला अन्हुमा बयान करान दपान कम लागान करें और अम पे सो वातान तुम मानतो वनो अजि इस्तिलाह अंदर 99% सो कम आसान गमज वो 1% तथ पेंडिंग दपान अम पे सो कमी गसान यानी वनो कम करें कर कम स्टार्ट सोरे कोर एंडस युथी इख्तितामुक मामल और कह मामल गो यह गई न कह रुकावट गई गई न कम इब्न उमर बयान करान रज़ी अल्लाह ताला अन्हुमा दपान यह सोन ईमान तो तवक्कुल ज़्यादा मजबूत करान तकदीरस पे यह यकीन मुकम्मल ज़्यादा मजबूत गसान कि रब यह ती गि यह रब ये ते हेक गसित अगर अस करो अगर अस सती मामल गस क्या वनो वसा मे करो ठीक वसा मे सत क्या गो रबस ते बी बोज नाउज़ु बिल्लाह मिन ज़ालिक ये कत ना गसान वह अगर ने जेब सत वन तम पे दिलस मज सह तंगी मे सत क्या गो ठीक है मगर ये तवक्कुल आसान तेल यम चीज गसान अम पे मुसन्निफन ओनमुत दपान महब्बतुल्लाहि अज़्ज़ा वजल इथे पे इंसान सन दिल खतर गज़ा क्या अल्लाह ताला सुन मोहब्बत ठीक है यह मोहब्बत यह वनो कि यह इंसान सदिस ईमान ये वनो कि यम एक्सट्रीम टॉप मोस्ट लेवल युथी ईमान आसान दिल आसान मोहब्बत सतन भरित अल्लाह ताला सुन मोहब्बत यह अहल इल्म बयान करान दपान हियल गायतुल क़िस्वा मिनल मकामात एक्सट्रीम गोल युस आसान मकामात मज तिमो मकामो मज कुछ अल्लाह ताला सुन मोहब्बत ठीक यह टॉप मोस्ट लेवल ईमान कि इंसानस सारे खुद ज़्यादा मोहब्बत कम सुन अल्लाह सुब्हानहु व तआला सुन दपान मोहब्बत पत अमिस बाकी चीज समरात हासिल गसान फल अमुक हासिल गसान तिम मोहब्बतस ताबे दपान तिम हसा गई का शौक अमिस शौक पत वल उनस मोहब्बत रजा अमिस हासिल गसान रब सन्ज रजा दपान और अम ब्रोट कह आसान मोहब्बत हासिल कर ब्रो यसान कि मे गि मोहब्बत दिलस मज रब सुन ज़्यादा ज़्यादा गसन दपान तमिस अम ब्रोट कह काम करने तिम क्या दपान अतौबा अमिस गोड क्या कर खालिस तौबा योतान अम सुंद जिंदगी मज तौबा आसे अम सुंद दिलस मज हे रब सुंद मोहब्बत अचित कहीं दपान तौबा गछि करन सब्र गछिस आसुन जुहद गछिस आसुन और इथे पर तिम कामि यम गोड मोहब्बतस खतर जरूरी छ और मोहब्बत छु अल्लाह ताला सन्द इबादतों मज अख इबादत रब सन्द मोहब्बत कर यह आमालुल कुलूब मोहब्बत आसुन अल्लाह ताला सुन खौफ रजा उम्मीद यम सारी चीज कर मुसन्निफ अम पत बयान और अमिश इबादत इबादत इंसानस करान कत बुनियादस पे मोहब्बत किसी बुनियादस पे और इबादत डेफिनेशन यह दपान हिया कमालुल हुब्बी मा कमालिल खुदूइ व दिल इबादत गो कि यथ मज मुकम्मल आसि टॉप मोस्ट लेवल आसि कमिच मोहब्बत और मगर सत सत आसि खुजूत आजिजी तो इनकिसारी पस्ती ठीक है यानी इबादत ये करो अल्लाह ताला सन्ज करान बे इंतहा मोहब्बत सान गस करन और तथ मज क्या गस आसुन मगर
आजिज़ी तہِ इनकिसारी दुनियाहस मज अगर कٲنٛسہِ सۭتۍ मोहब्बत आसान چھُ اتھ मोहब्बतس मज چھنہٕ हमेशہ ضروٗری آسان کہِ اتھ مز آسہِ आजिज़ی تہِ इनकिसारी کتھ چھا سمجھ یِوان بعض اوقات مثال بٲیِس چھُ بٲیِس سۭتۍ محبت اولادس چھُ مٲلِس سۭتۍ محبت مگر اتھ منٛز چھنہٕ ہمیشہ आजिज़ی تہِ इनकिसारी آسان مگر یُس اللہ تعالیٰ سُنٛد یُس محبتس منٛز چھِ لازمی طور اتھ منٛز کیاہ گژھِ آسٕنۍ आजिज़ی تہِ इनकिसारी اور اللہ سبحانہ وتعالیٰ چھُ یژھٲنی پننٮ۪ن بنٛدن نِش کہِ یِم گژھن ساروی کھۄتہٕ زیادٕ محبت کرٕنۍ کٔمِس سۭتۍ اللہ تعالیٰ سۭتۍ اور یہِ چھُ اکھ ضروٗری اکھ نٔتیٖجہٕ اکھ تہِ أکِس بنٛدس یُس موٗمِن آسہِ ییٚمِس اللہ تعالیٰ سٕنٛز پٲرزان آسہِ رۄب سٕنٛدٮ۪ن اسما و صفاتن ہٕنٛز پٲرزان آسہِ یہِ چھُ ضروٗری کہِ یہِ کرِ أمِس سۭتۍ محبت یِتھ پٲٹھۍ دُنیاہس منٛز تہِ اگر أسۍ وَنو أسۍ وٕچھو عام تہِ چھُ یِوان وننہٕ یِتھ پٲٹھۍ قرآنٕچ آیت چھِ حل جزاء الإحسان إلا الإحسان یعنی احسانُک بدلہٕ کیاہ چھُ احسانٕے اگر دُنیاہس منٛز مےٚ سۭتۍ کانٛہہ احسان کران چھُ پتہٕ اگر کُنہِ وِزِ سُہ کانٛہہ زرٮ۪ر واتناوِ تٔمۍ سٕنٛدِ طرفہٕ واتہِ کانٛہہ زرٮ۪ر مےٚ تکلیٖف واتہِ مےٚ کانٛہہ غم واتہِ مےٚ تٔمۍ سٕنٛدِ ذٔریعہٕ کانٛہہ ٹھیٖک چھا پتہٕ چھُ مےٚ بیٛاکھ ونان ہے ژےٚ کیازِ ووٚنُتھ نہٕ أمِس دپان چھِ أمۍ چھُنہ مےٚ احسان کوٚرمُت کٲنٛسہِ ہُنٛد احسان گژھِ نہٕ مٔشِد گژھُن یہِ چھُنہٕ عام کتھ دُنیاہس انٛدر کٲنٛسہِ ہُنٛد احسان گژھِ نہٕ مٔشِد گژھُن اور یہِ چھُ معموٗلی احسان تِمن احسان بٔلکہِ أسۍ ہٮ۪کو نہٕ کمپیرزن تہِ کٔرِتھ یِم احسانات کٔمۍ سٕنٛدۍ چھِ اللہ سبحانہ وتعالیٰ تہِ چھُ اللہ تعالیٰ بیان کران وما بِکُم من نعمتٍ فمن اللہ یہِ تہِ کانٛہہ نعمت تۄہہِ نِش چھےٚ سۄ کٔمۍ سٕنٛدِ طرفہٕ چھےٚ اللہ تعالیٰ سۭتۍ ثم اذا مسکم الضر اور ییٚلہِ پتہٕ تۄہہِ کُنہِ وِزِ مُصیبت یِوان چھُ کانٛہہ پریشٲنی یِوان چھِ وإلیہ تجأرون تمہِ وِزِ تہِ چھُو تُہۍ مُصیبتس منٛز تہِ لوٹان کٔمِس کُن اللہ تعالیٰ یۄس تہِ نعمت آسان چھِ سۄ چھےٚ اللہ تعالیٰ سٕنٛدِ طرفہٕ اور یہِ چھُ انسان سٕنٛز غفلت آسان کہِ أمِس چھنہٕ اللہ تعالیٰ سٕنٛدٮ۪ن نعمتن پٮ۪ٹھ نظر آسان کِہینۍ یہِ چھُ قرآنٕے بیان کران وَإِن تَعُدُّوا نِعمَتَ اللہِ لا تُحصوٗہا اگر تُہۍ اللہ تعالیٰ سٕنٛز نعمتہٕ بِہِو گٔنٛزراونہِ تُہۍ ہیٚکِو نہٕ تِمن گرٛنٛد کٔرِتھ یہِ چھُ اِمپاسِبٕل کہِ أسۍ ہٮ۪کو رۄبہٕ سٕنٛز نعمت گٔنٛزرٲوِتھ یہِ چھُ اِمپاسِبٕل قرآن چھُ واضح بیان کران کینٛہن مُقاماتن پٮ۪ٹھ کہِ اگرے یِم سمندر چھِ یِمن یی اِنک بناونہٕ میٖل بناونہٕ اور یِم کُلۍ چھِ یِمن یِن سارنٕے کیاہ بناونہٕ قلم بناونہٕ اور امہِ پتہٕ یی یِمو قلمو تہٕ امہِ اِنکہِ سۭتۍ کیاہ لیکھنہٕ رۄبہٕ سٕنٛدۍ تعریٖف اِنک تہِ گژھِ سمندر گژھن ختم قلم تہِ مۄکلن مگر رۄبہٕ سٕنٛز تعریٖف ہیٚکہِ نہٕ مۄکلِتھ یہِ چھِ سٲنۍ کٔمی سون قصوٗر سون نُقص سانہِ عقلہِ ہُنٛد سانٮ۪ن أچھن ہُنٛد سانہِ اِدراکُک کہِ أسۍ چھِنہٕ رۄبہٕ سٕنٛز نعمت ہٮ۪کان پرزنٲوِتھ کینٛہہ یہِ چھُ اللہ تعالیٰ بیان کران وَمِن الناس اور لُکو منٛز چھِ کینٛہہ لُکھ تِم من یتخذ من دون اللہ اندادا یِم اللہ تعالیٰ ہس ورٲے چھِ باقین سۭتۍ محبت کران یعنی یِم اللہ تعالیٰ ہس ورٲے باقین بناوان چھِ شریٖک رۄبس مدِ مُقابل رۄبس یُحبوٗنہُم تِم چھِ تِمن سۭتۍ محبت کران کحب اللہ یِتھ پٲٹھۍ محبت چھُو بہٕ کٔمِس سۭتۍ اللہ تعالیٰ سۭتۍ بلکہِ اللہ تعالیٰ کٔرِنۍ رحم اللہ تعالیٰ کٔرِنۍ رحم مُشرِکن ہُنٛد حال چھُ آز تہِ وٕنکیٚس تہِ کہِ اللہ تعالیٰ سٕنٛدِ کھۄتہٕ زیادٕ حق چھُ یِوان دِنہٕ تِمن یِم تِم شریٖک ٹھٔہراوان چھِ کٔمِس اللہ تعالیٰ ہس ٹھیٖک چھا یعنی اَسہِ چھےٚ دۄہس منٛز کٔژ وقت نٮ۪ماز پرٕنۍ دۄہس تہٕ راتس منٛز 5 وقت نٮ۪ماز تُہۍ وٕچھِو کہِ یُس انسان نہٕ ؤریس نٮ۪ماز پران چھُ کِہینۍ مگر ییٚمہِ وِزِ کانٛہہ دۄہ آسان چھُ بٔڑۍ دۄہ وغیرہ آسان چھِ امہِ دۄہ چھُ آسان احتِمام نٮ۪مازن ہُنٛد گوٚو زیادٕ عزت کٔمِس آو دِنہٕ زیادٕ محبت کٔمِس آو کرنہٕ اللہ تعالیٰ ہس کِنہٕ ییٚمہِ سۭتۍ یِم غیر اللہ سُنٛد دۄہ چلان چھُ آو نا یِتھٕے پٲٹھۍ وٕچھِو تُہۍ اللہ تعالیٰ کٔرِنۍ رحم کہِ یتھ ابن مسعوٗد رضی اللہ تعالیٰ عنہ صٲب ٲسۍ بیان کران دپان چھِ أسۍ مےٚ چھُ سُہ انسان زیادٕ پسنٛد یُس اللہ تعالیٰ سُنٛد قسم ہاوِ اپُز یُس اللہ تعالیٰ سُنٛد قسم کیاہ ہاوِ اپُز یہِ چھُ مےٚ زیادٕ پسنٛد تٔمِس انسان سٕنٛدِ کھۄتہٕ یُس غیر اللہ سُنٛد قسم ہاوِ پوٚز پتہٕ چھُ امیُک وجہ کیاہ چھُ کہِ اگر أمۍ قسم ہوو مگر ہووُن کٔمۍ سُنٛد اللہ تعالیٰ سُنٛد أمۍ ووٚن اپُز أمِس پٮ۪ٹھ یُس سُہ گۄناہ لوٚگ سُہ کمیُک لوٚگ اپزُک مگر یُس غیر اللہ سُنٛد قسم ہاوان چھُ تٔمِس پٮ۪ٹھ کُس گۄناہ لوٚگ سُہ لوٚگ شرکُک ٹھیٖک چھا گوٚو شرک چھُ زیادٕ اور امہِ پتہٕ ییٚلہِ أسۍ معاشرس منٛز نظر تراوو تُہۍ وٕچھِو ییٚلہِ أسۍ کٲنٛسہِ ونان چھِ کانٛہہ قسم چھُ آسان ہاوُن تٔمِس چھِ ونان قسم ہے واللہ واللہ اوسُس بہٕ گوٚمُت یا واللہ کوٚر مےٚ یا یُتھُے ہیوٗ معاملہٕ پتہٕ چھِ اَسہِ آسان پاے یہِ نہ چھُنہٕ پوٚز ونان ٹھیٖک چھا پتہٕ ونہِ اَسہِ کانٛہہ ہے دسگیٖر سٕنٛز دٔرٕچ ہے اگر سُہ تٔمۍ اوس سُہ کیاہ وَنہِ ہے نہ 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 ٹھیٖک چھا یہِ ہٮ۪کہٕ نہٕ بہٕ یہِ چھُ أمِس باسان یہِ ہٮ۪کہٕ نہٕ بہٕ اپُز ہٲوِتھ کِہینۍ یُس قبرِ منٛز پانہٕ مٔرِتھ شٔنگِتھ چھُ سُہ کڑِ ٹاس
اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ چھُنہٕ بروسہٕ کینٛہہ یا بعض اوقات مٲلِس ماجہِ ہُنٛد ٹھیٖک چھا قسم ہاوان اللہ تعالیٰ سُنٛد یہِ چھُ باسان سہل مگر ییٚلہِ أسۍ وَنان ہے ماجہِ ہٕنٛز دٕرٕے چھےٚ مٲلۍ سٕنٛز دٕرٕے چھےٚ یہِ چھُنہٕ أمِس برداش گژھان کِہیٖنۍ یہِ چھُ ماجہِ ہُنٛد قسم مٲلۍ سُنٛد قسم یہِ ہیٚکہِ نہٕ یہِ اَپُز ہٲوِتھ دُکانچی دٕرٕے ہیٚکہِ نہٕ یہِ اَپُز ہٲوِتھ کِہیٖنۍ اللہ تعالیٰ چھُ اَمہِ پَتہٕ بیان کران وَالَّذیٖنَ آمَنوٗ مگر یِم ایٖمان وٲلۍ آسان چھِ اَشَدُ حُبًّا لِلّٰہ یِمن چھُ ساروی کھۄتہٕ شدیٖد تریٖن محبت کٔمِس سۭتۍ آسان اللہ تعالیٰ سۭتۍ اَتٮ۪تھ گژھِ نہٕ اَتھ محبتَس پٮ۪ٹھ چھُنہٕ کَمپرٛومایز کَرنہٕ خٲطرٕ موٗمِن آسان تیار ایٖمان وول چھُ آسان یُتھُے موٗمِن چھُ آسان یُتھُے ٹھیٖک اور رۄبہٕ سٕنٛدِ محبت کہِ اِظہارُک یُس گۄڈنیُک سِٹٮ۪پ چھُ سُہ کیٛاہ چھُ ؤنِو ییٚمہِ سۭتۍ اِنسان بنٛد کَرِ اِظہار مےٚ چھُ رۄبَس سۭتۍ محبت سُہ کیٛاہ چھُ سۄ گٔے کلمہٕ چھِ پَیی سُہ کیٛاہ گٔے سۄ گٔے نٮ۪ماز ٹھیٖک چھا سۄ گٔے نٮ۪ماز اِنسان آسہِ نہٕ نٮ۪ماز تہِ پَران کِہیٖنۍ اور اَمہِ پَتہٕ آسہِ دعوا کَران کَمہِ سۭتۍ محبتُک اللہ تعالیٰ ٹھیٖک چھا کیٛازِکہِ ییٚمِس سۭتۍ اِنسان محبت چھُنہ کَران سُہ چھُ ہمیشہِ یَژھان کہِ یُس محبوٗب چھُ یہِ گژھِ مےٚ نزدیٖک روزُن یہِ گژھِ مےٚ برونٛٹھ کَنۍ روزُن وۄنۍ ییٚلہِ اللہ تعالیٰ سٕنٛدِ محبتٕچ کَتھ أسۍ کَرو بنٛدٕ کَمہِ وِزِ چھُ ساروی کھۄتہٕ نزدیٖک آسان رۄبَس نٮ۪مازِ منٛز اور خاص کٔرِتھ پَتہٕ سجدَس اَنٛدر ییٚمِس اللہ تعالیٰ سۭتۍ یوٗتاہ زیادٕ محبت آسہِ سُہ آسہِ تیوٗتاہ زیادٕ نوافِل پَران ٹھیٖک چھا یہِ چھُ اَمی وٕچھو أسۍ کہِ یِم تہجُد گُزار آسان چھِ تِہُنٛد مقام کیٛاہ چھُ تِہُنٛد مقام چھُ تھوٚد ٹھیٖک چھا تِہُنٛد محبتٕچ لیوَل چھِ آسان تھوٚد کیٛازِ تِمن یُس رِشتہٕ آسان چھُ رۄبَس سۭتۍ سُہ چھُ سانہِ کھۄتہٕ زیادٕ کیٛاہ آسان سُہ چھُ سانہِ کھۄتہٕ زیادٕ مضبوٗط آسان اور اللہ تعالیٰ چھُ سورہ مائدَس اَنٛدر چھےٚ یہِ آیت اللہ تعالیٰ چھُ بیان کران یا ایُہا الذیٖنَ آمَنوٗ اے تِمو لُکو یِمو ایٖمان اوٚن مَن یَرتَدَّ مِنکُم عن دیٖنِہِ یُس تۄہہِ منٛز دیٖنہٕ نِش پھِرِ فَسَوفَ یأتی اللہُ بِقومٍ اللہ تعالیٰ اَنہِ تَتھ قومَس اللہ تعالیٰ چھَنہٕ سٲنۍ ضروٗرت نہ چھِ دیٖنسٕے سٲنۍ ضروٗرت اِنسانَس آسہِ غلط فہمی کہِ بہٕ چھُس یوٚتَتھ کھسان میٛانہِ سۭتۍ چھُ دَرس وَرس چلان بہٕ چھُس مسجِد منٛز یِوان میٛانہِ سۭتۍ چھےٚ مسجِد چلان بہٕ چھُس درسگاہ چلاوان تہٕ میٛانہِ سۭتۍ چھُ درسگاہ چلان یہِ چھُ اکھ شیطان سُنٛد خبت اِنسانَس یہِ چھُ آز آسہِ اکھ أمِس گژھِ کٲم لَتھ کَڑِ اللہ تعالیٰ بیٛاکھ نفر یی أمۍ سٕنٛدِ کھۄتہٕ بہتر أسۍ چھِنہٕ رۄبَس أسۍ چھِ محتاج رۄبہٕ سٕنٛدۍ رۄب چھُنہٕ سون محتاج اور نہ چھُ اللہ تعالیٰ سُنٛد دیٖنٕے محتاج ٹھیٖک چھا ییٚمہِ وِزِ کعبس سٲری مُشرِکیٖن عرب ترٲوِتھ گٔیہِ اللہ تعالیٰ ہَس تٔج تَمہِ وِزِ تہِ پنٕنِس کعبس کیٛاہ کَرٕنۍ حِفاظت یہِ ہوو اللہ تعالیٰ چھُنہ علم ترا کیف فعل ربک بِاصحاب الفیل ٹھیٖک پٔرِندن ہِنٛدِ شکلہِ منٛز سوٗز اللہ تعالیٰ ہن سُہ فوجا ییٚمۍ ۂسۍ تہٕ ۂسۍ وٲلۍ تہِ ژھٕنۍ کیٛاہ کٔرِتھ نیست نابوٗد کٔرِتھ رِوایتن انٛدر چھُ یِوان یِم تِمن کَنہِ پھٔلۍ ٲسۍ ییٚلہِ تِم تِمن پیٚوان ٲسۍ تِمن اوس ماز پیٚوان ؤسۍ ۂسِس تہِ تہٕ تٔمِس اِنسانَس تہِ اللہ تعالیٰ ہَس چھَنہٕ سٲنۍ ضروٗرت کینٛہہ اَسہِ چھِ رۄبہٕ سٕنٛز ضروٗرت یہِ چھُ سانہِ خٲطرٕ خۄش قٕسمٔتی کہِ اللہ تعالیٰ چھُ اَسہِ پننہِ وَتہِ خٲطرٕ کیٛاہ کران قبوٗل ٹھیٖک چھا اللہ تعالیٰ کٔرِنۍ رحم اللہ تعالیٰ کٔرِنۍ رحم اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمو اللہ تعالیٰ چھُ بعض اوقات فاسِقس تہِ پننہِ دیٖنہٕ خٲطرٕ کٲم ہٮ۪وان مگر بدلہٕ آسٮ۪س نہٕ کِہینۍ اللہ تعالیٰ بچٲوِنۍ تَمہِ نِش اللہ تعالیٰ ہس منٛگو اللہ تعالیٰ کٔرِنۍ سٲنۍ ہر کانٛہہ کوٗشِش ہر کانٛہہ محنت کٔرِنۍ اللہ تعالیٰ قبوٗل پننہِ وَتہِ اَنٛدر اللہ تعالیٰ بیان کران یأتی اللہُ بِقومٍ اللہ تعالیٰ اَنہِ بیٚیہِ کُنہِ قومَس اور مطلب مےٚ چھُ یہِ وٕچھمُت مِثال کینٛہہ نفر ٲسۍ یُتھُے کانٛہہ چیٖز مِثال مےٚ سٹاٹ کوٚر دیٖنہٕ خٲطرٕ تِم ٲسۍ برونٛٹھ ٹھیٖک چھا چاہے زُوٕ رٔنٛگۍ چاہے مالہٕ رٔنٛگۍ ٹھیٖک چھا پتہٕ معموٗلی کانٛہہ چیٖز گوٚو اَمہِ پتہٕ آیہِ آزمٲیش تھوڑا اور تِم کھٔتۍ پتھ کینٛہہ کھٔتۍ پتھ تِمن گٔے آزمٲیش کینٛہہ کھٔتۍ پتھ کہِ تِمن گوٚو نہٕ کانٛہہ تہِ چیٖز تٔمۍ ووٚن مےٚ کُنہِ وِزِ کانٛہہ چیٖز تِمو دوٚپ ہے یہِ دُکان وُکان حظ گوٚو وۄنۍ وَٹُن نعوذ باللہ من ذالِک یعنی اللہ تعالیٰ سٕنٛدِ دیٖنہٕ خٲطرٕ اوس سُہ کانٛہہ پونٛسہٕ دِوان رۄپیَس 200 300 500 پتہٕ ییٚلہِ تٔمِس وَنناو تٔمۍ کیٛاہ ووٚن ہے یہِ چیپٹر حظ گوٚو کٕلوز کَرُن یہِ دُکان گوٚو وَٹُن یہِ کٔمۍ سٕنٛز بدقٕسمٔتی چھےٚ یہِ چھِ تٔمۍ سٕے اِنسان سٕنٛز اور یان مےٚ وٕچھمُت چھُ یانہِ اکھ نفر اوس نہ پتھ ژلان واللہ سُمہ واللہ اللہ تعالیٰ اوس 2 نفرن سوزان واللہ یہِ چھُ مےٚ سۭتۍ گوٚمُت درسگاہس منٛز یعنی اکھ نفر اوس پتھ ژلان کُنہِ وِزِ اور یورٕ اوس پانے بیٚیہِ اوس پانے یِوان نفر سُہ اوس وَنان میون حظ تھٲیزیو کنٹربیوٗشن اور یہِ اوس نہٕ فِکری تران أسۍ ٲسۍ نہٕ وَنان کٲنٛسہِ
यह रब सुंद फजल कि रब कर मेन मेहनत मोन जू कबूल पन्ने दीन खतर यह अल्लाह ताला सुंद करम मे पे कि मोन माल मोन 10 रॉपि लगे मस्जिद दरसगाहस दीनस नत कत्या मालदार तिम यिहुंद माल तिहंदे जहन्नमुक सबब बने कत्या जवानी तिम यिहंज जवानी तिहंज जहन्नमुक सबब बने कचा जिंदगी तिम यिहंज जिंदगी तिहंद खतर जहन्नमुक नार हलाल कर अल्लाह ताला बयान कर फसौफ याति अल्लाहु बिकौमिन अल्लाह ताला अने कुन तथ कौमस युहिब्बुहुम सु कौम क्युथ आसि युहिब्बुहुम अल्लाह ताला तिमन सद मोहब्बत करान व युहिब्बूनहु और तिम आसान पन्निस रब्बस सद मोहब्बत करान और येले नजर त्रावो ना शरीयत किस मामले में नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्बा इलैहि मिन वालिदिहि व वलदिहि वन नास अजमईन मशहूर तरीन हदीस तह मज तोतान कह ती मोमिन योतान बह यानी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम टोट गस पन्ने माल खत पन्ने जान खत पन्ने औलाद खत पन्निस मालिस माज खत ना यम सारी चीज आमद वन नास अजमईन तमाम आलमी इंसान खत गस टोट आसन मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ठीक है अकिस नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल सुंद मोहब्बत यूता जरूरी अकिस इंसान सन ईमान खतर अल्लाह ताला सन मोहब्बत के अंदाज लगायु कि तम सुन मोहब्बत कूता गस आसुन अमिश उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु सबन युथुई वोन या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मे हज तुई टठ मगर पन्ने जू खत न यानी तिम पजर पन्ने जू खत न पन्ने पान खत न क्या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोस तिमो क्या फरमोस ला हरगिज तोतान छुक मोमिन हत्ता अकून अहब्बा इलैका मिन नफ्सिक योतान बह पन्ने जू खत ज्यादा टोट गस अम पे उमर रज़ी अल्लाह सब करान और अम पे मुत्तफ़क़ुन अलैहि रिवायत और अम पे वन मे तुम या रसूलुल्लाह पन्ने जू खत ज्यादा टोट दस अल आन आया उमर मस ईमान गो मुकम्मल वन ए उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु गो ये मोहम्मद अरबी अलैहिस्सलातु वस्सलाम हुंद मोहब्बत जरूरी अकिस इंसान सद ईमान खतर रब सुंद मोहब्बत कूता जरूरी रब सुंद मोहब्बत गस इंसानस दिलस अंदर आसुन और यह इंसान ये खासकर रबस मुतलिक पन्निस रबस मुतलिक मारिफत हासिल करान यानी सो सारे खुद ज्यादा बेहतर तरीक़ सह गो इंसान परान यथ वनो अस्मा सिफात तिहुंद माने अमी फरमो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला कस नाव नमनमत फरमोस अल्लाह ताला नमनमत नाव यम कुरान सुन्नतस अंदर पाई नत अल्लाह ताला नमनमत खत अलाव नाव और तिम बाकी नाव गसन जाहिर कर आखिरतस अंदर नमनमत नाव फरमोक कि युस यम नाव याद करे सह गसि जन्नतस दाखिल ठीक है और तत युस फैल गुमुत ना ओहसीहा यानी युस अहसा युसी यानी युस यम तत वनो यह सिर्फ जबान सत रट लगवित याद कर बल्कि युस युहुंद माने समझित यम क्या करे यानी अमुक फहम अर्रज़ाक़ अल्लाह ताला अमुक माने क्या गो अल हकीम अल्लाह ताला अमुक माने गो क्या अल कदीर अगर अल्लाह ताला अमुक माने गो क्या यानी अल्लाह ताला सन तमाम अस्मा सिफातन हुंद गस अमिस माने पाई आसुन अमिस अल्लाह ताला सन पर्जान गछान अम पे इंसान वुछान अल्लाह ताला सन अम वराई फजल करम कूता अकिस इंसानस पे कि यिथ कन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि बंद ये इंसान ये नीकी हुंद इराद करान युथुई इराद कर नेक नीति सान अल्लाह ताला क्या करान अमिस आव अम नीकी हुंद अदर लेख अगर वह करन कम अज कम 10 ज्यादा खुद ज्यादा इन्फिनिटी ना कुरान तो हदीस यही बयान करान कम अज कम 10 और 7 गन और अम पे आफन कथीरा अम खुद ज्यादा कर कुस अता अल्लाह ताला और ये विज वह हम बिसय्या ये वह इंसान कर इराद कमुक गुनहुक और अम पे त्राव अल्लाह ताला सद खतर अल्लाह ताला लिखिस तम पे अत गुनह त्रावनस क्या नीकी युथुई गुनहुक इराद करान तम विज गुनह लेखान कहें और अगर गुनह त्रोवन रब सद खतर तथ लिखिस क्या नीकी और अगर वह गुनह कोरुन तथ कत्या गुनह लिखिस तथ लिखिस अकुई गुनह रब सद फजल ठीक है अगर वह बराबर थवह रब रेशियो ठीक है गुनहस ते कम अज कम 10 ज्यादा खुद ज्यादा 7 गुनह तेल कुछ बचा इम्पॉसिबल यम चीज तकाज करान कि अस पज मोहब्बत थवन सारे खुद ज्यादा कम सुन अल्लाह सुब्हानहु व तआला सुन
और यह मोहब्बत युस अल्लाह ताला सुन यह दिलन हिंज जिंदगी यह रूह गज़ा अकिस इंसानस खतर अख इंसान हेक न ईमानच लज्जत हासिल करथी तोतथ तान योतान अम सिंदिस दिलस मज कम सुन मोहब्बत आसे अल्लाह ताला सुन अमिक उलमा बयान करान दपान अल मुहिब्बु ला यजिदु लिद्दुनिया लज्जतन दपान येल दिलस मज अकिस मोहब्बत करन वलिस मोहब्बत अचान अल्लाह ताला सुन अमिस छन पत दुनियास मज कहां लज्जत रोजान अमिस कुन चीज़ मज पत मज लगान ठीक है अमिस मेन आसान कमिस कुन लगाव अल्लाह सुब्हानहु व तआला कुन दपान वला यगफुल अन ज़िक्रिल्लाहि तरफत ऐन यम सिंदिस दिलस मज रब सुन मोहब्बत जाय करे तम सह जिक्र निश गाफिल गसान अश टींटिस बराबर तक गो इंसान यूता जिक्र निश गाफिल तूता रब सुन मोहब्बत कम ठीक है और यूता जिक्र करान यानी यूता अमिस रब याद अम मतलब गो अमिस तूता रब सुन मोहब्बत इसलिए मोहब्बत ोरुई दावा करुन काफ़ी बल्कि तम खतर मेहनत और मशक्क़त सह अमल हुंद तकाज इंसानस करान अमी इब्न मुबारक रहमहुल्लाह सब बयान करान दपान तअसिल इलाहा ज़ पन्निस महबूद सन्ज नाफरमनी करान व अंत तज़अमु हुब्बिही और ज़ योर गुमान करान कि ज़े रब सुंद मोहब्बत हादा लिउम्री फिल क़ियास शनी दपान यह चानि जिंदगी अंदर कभी क़ियास युथ करान कि अमल वराई सह मोहब्बत दावा करान नाफरमानी करित गुनाह करित सह वनान मे अल्लाह ताला सतन मोहब्बत दपान लव कान हुब्बुका सादिकन लअताअतहु अगर चोन मोहब्बत पज पे पोज आया तेल करहक सह लाजमी तौर अल्लाह ताला सन्ज इताअत इन्नल मुहिब्बा लिमन युहिब्बुल मुती दपान मोहब्बत करन वो गो यम सन्ज युस मुहिब सन्ज इताअत आसे करान पैरवी आसे करान यीचहन सठा इंशाअल्लाह अम पे अर रज़ा बिक़ज़ा इल्लाह कि रोज इंसान कम सिंदिस फैसलस पे अल्लाह ताला सिंद फैसलस पे इंशाअल्लाह यह करो नविस क्लास अंदर बयान सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका अशहदु अन ला इलाहा इल्ला अंता अस्तगफिरुका व अतूबु इलैक।